ए बाबू, कइसे अब्बड़ खांसत हस गा तें, कहत रहेंव गा? अरे कुछ नहीं रे, खांसी खोखली होए, कन तबियत खराब हो गे बाबू रे। ओहो बाबू, चल तोला पहले डॉक्टर करा लेगथों मैं। आज नहीं रे बाबू, आज तबियत खराब हे, कभू जाबो हे। तभे तो डॉक्टर पास जाबो कहिके कहत हों गा। त खोपड़ी के, आज तबियत खराब हे, आज कहाँ ते जाए बर नहीं उसरत हे, हाथ पाँव नहीं चलत, डॉक्टर करा चल कहत हे। भागा कर ले, जे दिन तबियत ठीक रही ते दिन जाहूँ मैं। हाँ। हे दई। का बिड़ू अंकल, काय को चिल्लम चोट कर रही रे बाप? अरे का बताऊं बेटा, मैं हा खांसी खोखली होए हे रे कने। अरे बेटा, कोन दरवाजा खटखटाथे का रे? जा तो रे, कन दरवाजा खोल दे मेरे। ठीक है अंकल, अब जा रही है। अरे बाबा, आ रही ला रे बाप, काय भी इतना बजा रही ला है? अरे यार, अरे यार। काय कितना बजा रही है रे बाप? अरे भैया, दांत त टीट पर आप स्पेशल त पाउडर त प्रोडक्ट लेके आए हो, एला लगाए से दांत त साफ त सुंदर त एकदम छक छक ले गोरा त पर्रा हो जाए भैया। नहीं चाहिए अपन को। अब क्या है? भैया, एकदम साथ में जबरदस्त शक्तिशाली तेल the oil लेके आए हैं, लगाए से आपके लंबा the बड़े हो जाए। क्या? बाल। नहीं चाहिए। कम से कम एक ठो प्रोडक्ट तो रख लो भैया, एकदम जबरदस्त शक्तिशाली घर पर एकदम से। कम से कम एक ठो तो रखना पड़ेगा, एक ठो प्रोडक्ट वाला। अबे तेरे को अंदर को मैं, अरे एक ठो तो ले ले मालिक। अरे ऐसी तैसी इस तरह मतलब मार पड़ेगा तेरे लाठी रखो तेरे लिए। आला। साला पूरा दिमाग का दही करके रख दिया। तेरे कारण से चल भागी था। सॉरी अंकल, सॉरी। आइए ना अंकल, अंदर आइए। ठीक है, चले। अंकल को बस मत बताना अंकल, लेकिन प्लीज आइए ना। ज्यादा जोर से नहीं लगे अंकल, आओ ना, प्लीज आओ अंकल, अपन गलती से मार दे। आइए ना अंकल, आइए ना। अंकल, इधर कोई आया है। हाँ, कहाँ गया सर बाबू? अरे, इतना दिन बाद ते हाँ। अरे भगवान। अटकन मटकन ही चटाका। वो के लाटा बन के टाटा। चूर चूर पानी जाए। कोन हे मोर भैया ल मारा दो कर ऐसे तैसे। अरे अंकल, अरे भैरा, अरे, अंकल, बोल रहा है। अरे साले ला का मारे, मोर संगवारी हे रे। हाँ, वही तो कहा था, अब्बड़ हरामी हे रे, के मोर भैया मारत रहिस, देख ना, मैं मोर आँखी के सामने मारत रहिस, मैं देखूँ इसने हरामी मार ला। अरे संगवारी वे, हरामी नहीं कहा था, हे भगवान, हे भगवान, ये तो बेहोश हो गए। अबे देखत कहाँ चला धूक। हाँ। थू। अरे तो ऐसी तैसी, अबे धूक बोले, धूक हो सही, ठीक है, साले थूक दे। ए संगवारी, माफ कर यार, अतका दिन बाद आए हस ते। ए भैरा के हालत इसने, अरे मालिक हे ना, अंते कबे तंते सुंदर दे। लेगा, अब कोई बात नहीं, हो जाथे, ऐसे बात नहीं है। ए बिड़ू, जा रे, चाय बनाए बोल। अरे, अरे, नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागेगा। नहीं, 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 कैसे चाय नहीं पूछी, पीना तो पड़ी तू, मतलब भाई। अरे, रहन दे, रहन दे, नहीं लागे, नहीं लागे। ले, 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 ले। अरे, नहीं लागेगा, रहन दे। हमन पीबो को बनान दे। ले, अब छोड़ो का। अरे बेटा, मैं तुम्हारा ना खजानी लाने हूँ, ये दे। खजानी? ये दे, ये दे। अरे बेटा, तैं ना उदास मत हो बेटा, तोर को तो पैसा देत हँव। अरे बीड़ू, तैं काम कर, अतका दिन बाद मोर संगवारी आए, एला मस्त खाना वाना खवा, अउ एला सुताना हे भैया, आराम करही, ओकर बाद मस्त बात बात करबो। अउ नहीं तोर साथ सोही। लेकिन अपन के साथ तो भैरा अंकल। तोर ठीक है, ठीक है, ठीक है अंकल, अपन चलिए अंकल। ठीक है, ले संगवारी, एक कन खाना वाना खा, आराम कर भाई, बिल्कुल। अंकल। अब ठीक है। अरे यार। इसको सब बंद करना पड़ेगा। अब चैन के साथ सोऊंगा रे बाप। अरे सो ना अंकल। अरे छोटे बड़े बीरू भैरा घुंघरू सब कहाँ रे? घर के मन जल्दी के जल्दी आओ रे, एकर मोर जरूरी काम है। तुम्हारा सीखते से पूरा दिमाग खराब करके रख दे। तुरंत के तुरंत आओ, सबके सब आओ। का होगे संगवारी, बिहान चिल्लात हस जी तैं हा? अरे का बताओं संगवारी, मोर जेब के पैसा 4-5 हजार रहिस ते सबके सब चोरी हो गए। हे भगवान, मैं लूट के बर्बाद हो गया। काबर रखे रहे, पिए खाबर रखे रहे तो पूरा चोरी के चोरी हो गया। कौन चोरा? साफ साफ बताओ, नहीं तो इतना मार पड़े तुम्हारा। कौन चोराइस रे? नहीं अंकल, अपन तो नहीं चुराया। बता साफ साफ। हमें लगा पैसा कमी हुई, माखू खाए बर हो गए, बात खत्म। हाँ। चोरी करना बिल्कुल गलत बात है भाई, मैं साफ साफ बता देता हूँ। अइसने संस्कार सिखा जी तो लइका मन ला, अब घरे के आदमी चोरी कर सकत हे जी, रात में कौन बाहर के ही बताना चाहिए, घरे के लइका मन हर चोरी करत हे। अइसने संस्कार सिखाबे संगवारी, मोला उम्मीद नहीं रहिस हे तोर से। हमरो लोग लइका मन उसने नहीं होय भाई, मैं साफ साफ बतात हूँ। जेन धरे हो ते बता दे, नहीं तो इतना मार पड़ही तुमन ला। अरे ते रुक जी संगवारी, एक ठन मैं बतात हूँ, चोर पकड़े के एकदम जबरदस्त तरीका है मोर का। सब कोई शांत रहो, एक दूसरा ला देख के जे हाँसिस पहिली ना, वही हा चोर हरे भाई। एक, दो, तीन। हाँ, ले ले, चल ठीक है। अरे यार, ये क्या क्या मुंह बना रही है? ये दे तोर चोर, ये चोरा है। अरे ये साले चोर, पैसा चोरा लेते वो। नहीं, भैरा का करिता चोरास पैसा ला। इसने आदमी ना जेत जेत मार दो, दिमाग खराब करके रख दे। नहीं चोराय कर बेटा, घर परिवार में जी एकदम से बात करत हस। माचिस के कर। ऐसे धर तो बेटा, एक धर ना। नहीं अंकल, नहीं, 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 नहीं। अरे धर तो दादा, तू ये पर नहीं कर। अरे। जी बुढ़िया से एक धर, धर। अरे कौन हरे रे ओकर ऐसी की तैसी, अब मोर दिमाग खराब हो गए, भन्ना गए मोर, इतना मार पड़ी। यहाँ साले घर के लोटा थारी कुछ नहीं बांचा, तो कौन चोरा तेला साफ साफ बता। पहली पैसा चोरा, अब लोटा थारी कहाँ कर, सब सामान गायब है। देखे संगवारी, फेर हो गया ना चोरी, अब पैसा चोरी हो रही, सब घर के सामान चीज चोरी होत हे। तो इसने संस्कार सिखा, देखा तो, देखा तो बीड़ी हाथ में धरे, नशा सीख गए तो लइका मन। अरे अंकल, अपन नहीं ये पकड़ाया था, अपन कुछ देर के लिए अपन को बदनाम कर रही है। नहीं, नहीं, मोला बदनाम कर दे, मोला बदनाम करे थे भाई, अब का बताऊं तोला मैं। ये देख ले, तो ऐसे तैसे साले बीड़ी मार, सब नशा पानी करा था, तो ऐसे। अतना मार पड़ही साले, चोरी करे हस ता। ठीक है, ठीक है, मार अपन को मार, जब अपन गलती नहीं किया, बोल रहे, समझ नहीं आ रहा है तुमको, साला अपन को फोकट फोकट में मार रही है, अपन को मार, अपन ने चुराए हो पैसा, अपन बीड़ी पी रहे, सिगरेट पी रहे, सब कुछ कर रहे, मार हम लोग कुछ रहे हो, मार, मार, मार। काका, का का बात है तोर घर में? आज के बाद नहीं रखा साले, घर में जगह देता, कैसे बौरात हस ते। ले तो संगवारी, मोला विदा देव, अब ये तुम्हार घर के मामला हर हो, मैं यहाँ बीच में टांग अड़ात हूँ, मोला अच्छा नहीं लागत, अब मैं वो घर वर जाते हैं कि कहत रहे, मोर झोला वोला देव। नहीं, अब आपसी बात गा, अब संगे संगवारी हरस, लेकिन अब जाहूँ कहा तो ले भाई, ले, हाँ, ले। अब मैं जाता हूँ भाई, अब विदा देव, तुमन अपन अपन निपटाओ, ठीक है? कैसे करथा संगवारी ते, हाँ? जय भोलेनाथ। चोरी वोरी करना गलत बात है भैया। ए बेटा, माफ कर रे, मैं तोला मार पारे रे। अब मोरे संगवारी अतना चोर होही के, ओकर मुंह ले देखे ना, कैसे कैसे लिख रहा था, कितना सीख लिख रहा था, तो बेटा मैं उसने अरे कहात रहे रे। अंकल, अपने दोस्त चोरी कर रहा है, मेरे को बोल रही है। वही चोर है साले, वही चोरी करके जाए भाई। अब का बताओ, चोरी करना बिल्कुल गलत बात है बेटा, तुमन कहू मत करो रे चोरी। हाँ बाबू, ते सही कहा था इसका, चोरी करना बिल्कुल गलत बात है। अरे बाबू, ये बीड़ू है, एक बार मोला तोर जेब से 5000 चोरा के कहत रहा है। मैं साफ साफ मना कर दा बाबू, मैं नहीं चोरा, 5-5 हजार ला कौन चोराएगा? हाँ बेटा, बिल्कुल कभू चोरी नहीं करना चाहिए बेटा, उतना उतना कौन चोराएगा? 3000 ला बस चोरा ले। अरे बेटा। मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बार मोर कैसे हो गए? अरे यार, तो संगवारी बहुत दिन बाद वीडियो बना हूँ और आशा करता हूँ आप मन ला सब झन ला अच्छा लगिस होही। तो अगर वीडियो पसंद आइस तो एक लाइक कर दो और शेयर कर दो ताकि सब कोई हंस सके। और संगवारी बहुत दिन बाद बना हूँ तो फिर कंटेंट थोड़ा सा अलवा जलवा हावे। बहुत जल्दी उम्मीद करूँ कि आप बर अच्छा कंटेंट लाओ, अपना हमेशा हंसाए के कोशिश रही। और तब तक मया बनाए रहो। जो मन चैनल में नया है तो मन बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दो और बहुत जल्दी हमारे सब्सक्राइबर बहुत ज्यादा होने वाला है, मतलब नहीं बताओ। तो फिर हमेशा मया बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत जल्दी आथन नया वीडियो लेके। अल्लाह।